করিতা জ্ঞানে ভঞ্জ সংগারে বালকানন্দ সুন্দরে রাষ্ট্রবন্তি বিষ্ণুগীত ততর মহাচারী রতরাক্রান্তরা ব্যক্তিকার স্নানবয় শুদ্ধোধরে তদাত্মবিধি সমদিতে সুগন্ধ জলবুদ্ধতে স্নান করাই দেবমূর্তি ভয়হক্ষণ ভয়বৃত্তি পূর্বনভায় হোমকরি বিক্রমাণ গচ্ছিয়বরি দ্বাদশরে হিমত বন্ধবসতি প্রয়োগমঙ্গলাভনি হিমাদি ব্রহ্মণ ভোজনে সতাত দিনে ভ্যাসে জাগত ফুলদয় বিশুদ্ধিকাল পরিবস্নান ভগবহরি হরিণকয় মতাপুয়াল পদে দেবনিত ভগবন করি হিংসা করিব ভগবত বিষ্ণাশয় পরিণত মন্ত্র কয় দশদিন ভঙ্গপায় স্নান एवं तत्रय दशदिन विष्णु कराय स्नान शास्त्र प्रमाणामृत करिवर गमिधिमत पूजा करिव स्वधचित संहार शक्ति अनुमते श्री हरि रूप ध्यान धरि नमः होम करि प्रायश तरु पंचामृत मंत्र उच्चारण शुद्ध हित नाना प्रकार नैवेद्य मधुमोह कटुमधुर आदि साध निवेदि विष्णु प्रीति अरते पूजा करिव नानामते अभिभूषण कर्मचारी गुरुवार्तज्ञ पाण धरि धमवसन वंदन देव दक्षिण जानो रुपिल धन मन पसी दुखित रे तुंगस्वाति भजन पसी सर्व प्राणी जन संतत चक्र प्राणी सकल जंति बंधुमल भजन से संगर सर्वदा नित्य निगित महास्वरे सौभाग्य करिव मंदिरे मुदवय रत करि सेवाय वदन नाडी मनवंशित शिव बंधन जमय करन गत महान गुरु हिंदे गुण रस्ता हे न गुजन हर भागिनी तम वैभावजनी वे कुसुम चित्त धर देवता सर्वज्ञ सारो हरिसुंदर सर्वता कर गुरुम संतो धर सर्वभूतम उदाहि जन विरज्ञ देते धै युरत ईश्वर कोण ये चतुर वर्ग कारण जमानी यमायने साधि ये धर्म विष्णु को संपादे तुझे हाय कौन हो हरिशंत तोरवांचित हरि देवं को निश्चिंत कहे विप्रधानाथ अदिति सुनि पर्वत चिते चिंतिला होराम सुजने एणे पधाम राम वेदमानारि तो नमो प्रभु संखारि निताय गौर हरि हरि गौर श्रीमद् भागवते महापुराणे संहिता अष्टम स्कन्धे आदित्य नाम षोडश सप्तदश अध्याय सप्तदशरे पर्यवत करियदिति लभिसुपत्ति सुकुवाच पुनः परिघन प्रवणे तस्य मम पूजाजने आदित्य कल्पतर भते विधि पूर्वक वयभते द्वादश दिन विधिमत संयम रहिना जगते जागृत हरिपान सेवा करिला प्रमादे सुरूढ़वन बुद्धि बल इंद्र कुंडलिनी स्वयं हरिपान ध्यान संपद प्रमादे बालशरीर पयवत विष्णु सेवेला विरतवती पयवत तस विष्णु निलाकार काश शरीर कंति नीलो घमापित वसन परिधान आदान लंबिचारी भुज गलांत संकट साज समीप विष्णु रूप दिव्यमल कलावेनी आखि कुटिलास्थ गलग देशी कविमिषि प्रथम पादे भूमि वेदंदवत पड़ी परवंजलि शिरे लोहड़ी आनंद सागर बुड़ीला निज शरीर पाशरीला शरीर कंपिला विकले कंठकंदित सुजले वदन वचन स्फुरे प्राण हरिला कंठकाले चकर केन्द्र देखी जने अमृत लोचने मन निवेशी विष्णु पांगवानंद शोकगत बलि विष्णु मुख चाहि सानंद शिरे कर दे अदितुवात हे दक्षिणेश्वर जगन्नाथ कर चरण सर्वदित सर्वमंगल करुणाम अनुपम शरणागत दुःखहर पुनाथ करुणा सागर करुणाकर विश्व विश्व भवन विश्व विचित्रवती संहारण पुनाथ परम कारण घनाधर होर चरण प्राणी वसुंधि शरण से सर्वद्रुत निज मम निस्तरति घनाथ प्रभु आदि सुनि नाम होर
বুদ্ধি কণ্ঠিত মরা প্রাণ বসিলিত পাদ ধরণ পুত্রের ঈশ্বর পুত্র তুল্য মনগিরি হরস পরাণ সঙ্গে বসুনা ইন্দ্র পদ শুক্র রজনী করে হইল থাকিলে দিল মানিন্দ্র হইনা অচিত নমর শিবানৈত মর পুত্রঙ্গ রক্ষা কর অনাথ শরণ তোর সকল দুঃখিন রাম ভোক্তর যামি যেন শ্রী শুক্লবাদ শুণ দিতি বতন রসনে কমল লোচন অদিতি বরণ গ্রহী বলন্দি বহুভাগ গায়ে শ্রী ভগবান বাচ শুণ দিতি বেদ দেবন্ত জানিত মন নবরি দেবরে সর্বনে লাই ইন্দ্র বাণী নমঃ করে দেব হসিনাগিরি ঘোর বনে বেলাতি জগৎপরে সত্যপদিনী রণ হয়ে তৎকালে অশিব নিশ্চিন্ত তুহার কল্প অধুতি কসমারি অসুর মরণ কান্দিবে তঙ্ক অধুগণ সমী মরণ অসুরভিকা লোকে দেখি হেতু সুখী সর্বে বসুবেন্দ্র তোর সঙ্গদে অসতমর সকল সম্পদ মেলিব তুল্য স্বামী সুন্দর জীবনন্দ সকল পত্নী শুণ কহি যাহামি অশেষ নাই সর্বপর বলে হইব বলি আর বলি সঙ্গতে ঘর রণে কহিতে নিতে দেবগণী একথা হারে মদানি পরপুত্র পুত্র নাই যেমনতে ঘোর কমর সুখী শিবেশ্বর পুর দেবে মোহর কাঁদকে সেবিল পয়া প্রকামানিকে প্রধান ধাম শিব প্রসত মন করিব ইহতের দোষ সমাজ ইন্দ্র সংঘর্ষণতে ঘোর সেবা ফল অমৃত ফল দুজন হই বিপদ মনিজন জগত প্রতিজন নির্ভয়ত ভাবে এরত মহিমানন্দ সমতে লভে সুত কর পুত্র মোর গিরি সৎসঙ্গ হইয়া নিবানিবি নিশ্চয় অগ্রে দেওয়া কোয়া গোস্বামী শুনে করা বেলা ফল দেবে পাই বিশ্বাস কোন নহি সর্বসমাজ অধীন মাতাঙ্গকে হইতে হইলে অন্তর অনবরিগন্ত করে অন্ত বিষ্ণু প্রবর্তনা ধীরে ধীরে প্রথমন আনন্দ প্রভুসি দোষ অসে বাদরি রবে সবি শুনো দাদা মহর শিবায় কাজ দিছি আমার গুরু লগ্ন বেলে সঙ্গ হো বলে মূর্ত নাম ভিতি প্রবতে গামিনী ভগবতী আনন্দ রবি দেব গৌরসঞ্জানতি তে রাম সুন্দর পত্নী দে তেজপ্রকাশ অনুদিনী অদিতি গর্ভে হই সৎসঙ্গ প্রায় মন মনি পৃথিবীতে রূপকান্তি জন্য মুক্তন সুখদতি অদিতি গর্ভসঞ্জানদানি প্রভুরে তবরজনী গর্ভে কামহাসি অদিতি নিরতানমসি ভগতহি পদা ভবতি আনন্দ কল্হে দিব্যাস্তু ব্রহ্মাবাচ দয়ানন্দ উদোত্তম नमस्ते प्रभु त्रिविक्रम नमो रमण्य भागवत नमस्ते त्रिभुवनाधीश नमस्ते प्रश्रृंग भारूपे नमस्ते त्रयवेदान्ति त्रिनाभोति नाम नाहो त्रिपुनितो धाम सिद्धि विष्टदे करो नाम यशोते आरे मध्यन्ते सुनाथ विहरोमि सिंहे तुसे अनंत पति धर मनवतनावत तुकारते जगता तुझे कारिण प्रभु अंत गुणदे स्वामी दलसते पदे दरदे भगवते यश्रोते संहारते मंते अनंत कल्याणी इंदे नावरो आदि गंधकारी लोभो आत्महरि कोरोनाया बले रहने स्वरूप जानिके जंतु करायो झंकारे गोविंद हम देवा अति पारे गोविंद हरि धीरते प्राणी गोविंद जय नाम भगवतारी गोविंद सीता हम दास तारी सेना पसंदी तोरो भावे नंद करी दिव्य स्तुति विदहु बने प्रदापति आनंद मन जय प्रभला सुनर
ताई और हरि हरि बोला श्रीमद् भागवत महापुराणे पारमहंस संहितायां अष्टम स्कंदे अदिति गर्भोदयानां भक्तवस्तुष्टान सर्वमभियागिरिहुत आकिलतरे पूजित बलिरज्ञं भगवतोष्टान सरे चरित श्री सुखवास सुनो भीमना नंदराज मंगल निजगामने भयरता फले सुंदरन काम कोले संगतोरि तो सुनाय जगवै बुझन महाराज संगीत देहरे बारा मोहन संगत दया करि तुमामन पतारो भगवान से दिन बामन उधरो बामन अश्रिता